जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 10 के प्रश्नावली 10.2 के हमन एमा शुरुआत करत हन, ठीक है। तो प्रश्नावली 10.2 के ये वीडियो हमन प्रश्न क्रमांक 1 ला हल करबो, है ना। अउ एला अंग्रेजी में आप मन ला बता सकत हौं कि मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर 10 के एक्सरसाइज नंबर 10.2 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 1 ला सॉल्व करके बताहूँ, ठीक है संगवारी हो। तो आप मन ला ये प्रश्नावली ला यदि आप मन खुद से हल करना चाहत हो तो आप मन ला मैं जो समझाए हूँ एकर पहली एकिक विधि अउ एकिक विधि म आधारित कुछ एग्जाम्पल, है ना, कुछ उदाहरण। तो यदि आप मन वो वीडियो मन ला देखे हो तो ये प्रश्न मन ला, आप मन ला ये जो प्रश्नावली के प्रश्न है ये मन ला हल करे म आप मन ला बिल्कुल भी परेशानी नहीं होय। तो चलो संगवारी हो शुरू करथन। तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 1। ये ह का बोलत हे, तीन कापियों की कीमत 16 रुपए 50 पैसे है। दशमलव लगे मतलब ओ पार के हमन का बोलबो, पैसा, है ना। ए पार के ह का है, रुपया। तो 16 रुपया 50 पैसे हैं। तो सात कापियों की कीमत ज्ञात कीजिए, ठीक है। तो हमन ला एमा का करना है, सात कापी के कीमत ज्ञात करे ले पहली हमन ला एक कापी के कीमत ज्ञात करे ले पड़ही। जब हमन ला एक कापी के कीमत ज्ञात हो जी, तब हमन ह सात कापी के कीमत ला ज्ञात कर लेबो, ठीक है। तो संगवारी हो, एला लिखथन हल करके, ठीक है। तो हल म लिखबो दिया गया है, ठीक है, दिया गया है। तो प्रश्न म हमन ला का दे हे, तीन कापियों की कीमत, ठीक है, तीन कापियों की कीमत, ठीक है। हमन ला तीन कापियों की कीमत कतका दे हे, 16 रुपये 50 पैसा, ठीक है। संगवारी हो, आप मन हा, जब मैं आप मन ला दशमलव के स्थानीय मान पढ़ात रहे हूँ तो बता रहे हूँ, जैसे 16.50 पैसे, तो एला हमन का लिख सकत हन, जब ये दशमलव हटही तो ओकर बदला लिखबो 1, अउ ओकर बाद दू संख्या है तो नीचे म दू ठो जीरो, मतलब एला हमन हा ये रूप म भी ऐसे लिख सकत हन, ठीक। तो अब का हो गया, ये तीन कापियों की कीमत हमर में कतका है, 16 रुपये 50 पैसे, और जब ये दशमलव हटा के आप मन लिखना चाहू तो यह इस तरीके से लिखाही, 1650 बटे 100, ठीक। अब आप मन का करो, ये 3 ला हमन कैसे लिख सकत हन, जैसे 3 ला का लिख सकत हन हमन हा, 3 गुणित 1 बराबर 3 होथे, है ना। तो ये 3 के बलदा म हमन लिख देथन 3 गुणित 1, ठीक है। अब कापियों की कीमत, का करे हव, ये 3 ला मैं हा बस 3 गुणा 1 करके लिखे हव। और ये जो हवय, एला संगवारी हो, एकर ए रूप ला हमन ले लेथन ये तरीका से, ठीक। हाँ, अब का करना है, अब देखो, ये 3 के का होवत हे, है ना, एक मेरा गुणा होवत हे। यदि एला ओ पार लेके जाबो तो का होही, भाग हो जाही, ठीक है। तो ए मेर का बचही, 1 कापियों के जगह अब का आ जही, एहा कापी लिखाही, ठीक। काबर एह बहुवचन हे अउ एह एक वचन हे, एक कापी, एक कापी की कीमत, ठीक, बराबर, अब का लिखाही एहा, ये जो 1650 हे, 1650 लिखाही, बटे 100 के बटे 100 लिखाही, अउ ये जो 3 के संगवारी हो, एती बर गुणा होवत हे, तो जब यह ए पार आही, तो ओकर का हो जही, भाग हो जही, ऐसे, ठीक। 1650 मेर का होगे, भाग होगे 3 के, है ना। तो अब आप मन का करव, एला हल करे के प्रयास करव, ठीक है। ये जो हवय एक कापी की कीमत, ठीक, एला हमन हल करबो तो हमन ला का मिल जही, एक कापी की कीमत। तो चलो हल करथन। तो देखव, 1 0 1 0 कट गे, है ना। तो एह आगे जाके का लिखाही अब, 165, है ना, बटे 10 गुणा 30, 3, ठीक। अब देखव, ये ऊपर अउ नीचे म हमन का कर सकत हन, एकर हमन गुणा कर देथन, ठीक। तो यह आगे जाके अउ का लिखाही, यह आगे जाके कुछ ये तरीका से लिखाही, 165 अउ 10 तिया 30, ठीक। तो अब 165 म भाग देना है हमन ला 30 के, ठीक है संगवारी हो। ये मेर आप मन ला हल करके देखात हूँ। 165 म आप मन भाग दो 30 के, ठीक। तो के बार म आही 165, ओला देखव। तो 30 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, है ना, कि 165 ले ज़्यादा मत होवय। तो यदि हमन 30 के पहाड़ा तीन बार पढ़बो, 90 आही, फिर तीन बार पढ़बो, 180 आही, तो ज़्यादा हो गए, है ना। तो येला छोटे रूप में भाग करथन ऐसे, 365 में 30 के भाग दे, 5 छक्के 30, है ना, अउ 5 तिया 15, 5 तिया 15, 6 बटे 33, तो 3 दूनी 6, 3 एकम 3, 11 बटे 2। तो संगवारी हो, एक कापी के कीमत कतका हवय? 11 बटे 2। संगवारी हो, ये जो लिखाय हे आप मन के 165 बटे 30, है नहीं, जब येला हमन ह हल करत हन, ठीक है, तो यह कतका होथे? 15 से विभाजित होवत हे। ध्यान से देखव, 15 दूनी कतका होवत हे? 30 होवत हे, ठीक है। अब 15 से यदि आप मन 165 ला विभाजित करहो तो 11 बार म का आही? 165, ठीक है। काबर 15 गुणित 11 बराबर 165 होथे। करके देखाओं आप मन ला, 15 गुणित 11 बराबर 165 कैसे होही? 1 पंचे 5, 1 एकम 1, ठीक है, 1 पंचे 5, 1 एकम 1, 5 के 5, 5 अउ 1 6, 1 1, तो आगे 15 गुणित 11 बराबर 165, ठीक। तो का करेंव मैं हा, जो 165 बटे 30 रहिस हे, ओमा ऊपर अउ नीचे म 15 के भाग दे हव, तो 15 दूनी 30 अउ 15 11 में 165, तो ये ह का होगे? 11 बटे 2। तो 11 बटे 2 ह का हे? एक कापी के कीमत हे। कतका हे ओहा? 11 बटे 2, ठीक। येला हमन ह छोटे रूप म हल करे हन, एमा पहिली डायरेक्ट 15 से भाग नइ दे हन, ठीक है। एला हमन का करे हन, पहिली एला 5 से भाग दे हन, तो 5 छक्के 30 होइस हे, अउ 33 बार, 33 गुणित 5 करबे तो 165 आथे, फिर एला छोटे कटा के 11 बटे 2 आइस हे, है ना, अउ इहू में ले डायरेक्ट 15 से विभाजित करें तो 11 बटे 2 आइस हे, ठीक है। तो हमन ला एक कापी के कीमत पता चल गे कि हमर मेर कतका हवय, 11 बटे 2, ठीक। संगवारी हो, प्रश्न ला मैं मिटालत हूँ, हमन ला सात कापियों की कीमत ज्ञात करना है, ठीक। तो ये लाइन ला एक बार मैं लिख देता हूँ, है ना, कि कतका हवय, एक कापी की कीमत कतका होय संगवारी हो? 11/2 रुपए। ठीक, तो अब हमन ला का करना है? सात कॉपी के कीमत निकालना है। तो एक ह सात कैसे बनही? जब एमा हमन सात के इसे गुणा कर देबो, ठीक है, सात एकम सात लिखाही। अब सात कॉपी की कीमत, ठीक, अब देखो ये 11/2 ला ऊपर में लिख, हाँ। अब जब सात के गुणा ये एक मेर करे हन तो सात के गुणा भी का करबो हमन हा? ये 11 मेर ऐसे करबो, ठीक। तो ये का लिखाही? ऐसे अब 11/2, सात के गुणा कर दें, ठीक है। एला आप मन आगे हल करहू तो का लिखाही? 11 सत्ते 77/2, ठीक। अब संगवारी हो, एक बार समझ लो, काबर एला मिटाने वाला हन। हमन ला बोले रहिस हे एक कि तीन कॉपी के कीमत कतका है? 16 रुपया 50 पैसा है बोले रहिस हे, ठीक है। और सात कॉपी के कीमत ज्ञात करे ला बोले है। तो मैं लिखे हूँ संगवारी हो, दिया गया है तीन कॉपियों की कीमत 16 रुपया 50 पैसा है, ठीक। तो संगवारी हो, हमन लिखेन दिया गया है, ठीक है, का दे गे रहिस हे? तीन कॉपियों की कीमत 16 रुपया 50 पैसे है, ये दे रहिस हे, है ना। अब ये तीन ला मैं ह कैसे लिख देंव? तीन गुणित एक, बाकी पूरा सेम चीज लिखे हूँ। और ये 16 दशमलव जो 50 पैसा है, मतलब 16 रुपया 50 पैसे, ये दशमलव ला हटाहू तो आप मन ला ये ह कुछ इस तरीके से लिखाही। का लिखाही? 1650/100, ठीक है। तो ये 1650/100 ला ए मेर लिखे हूँ और ये तीन के जगह हम तीन गुणा एक लिखे हूँ। अब का करे हूँ, तीन के एती बर का होत रहिस हे? गुणा होत रहिस हे एक मेरा। येला पक्षांतर करे हूँ तो एती बर आके का हो गे? ओहा भाग हो गे, नीचे में आ गे, है ना, तो भाग हो गे। अब का करे हमन हा, अब एती बर का बची? तीन ह ओती चल दी, तो एक कॉपी की कीमत, है ना। अब जब हमन हा येला हल करेन, एक कॉपी की कीमत बराबर तो का होई? एक शून्य एक शून्य ऊपर नीचे ले कटाएन, का बची? 165, 10 गुणा तीन, है ना। अब का करेन, येकर आपस में गुणा कर देन तो 165/30 हो गे। अब का करेन, ऊपर नीचे ला 15 से भाग देहन, ठीक है, तो 15 दूनी 30 हो गे और 15 11 165 होई। तो ये तरीका से हमन ला एक कॉपी की कीमत 11/2 रुपया मिले रहिस हे, ठीक। अब संगवारी हो, एक कॉपी की कीमत 11/2 रुपया हमन ला मिले हे, है ना। तो सात कॉपी के कीमत निकालना है तो का करेन, ये एक ला हमन ला सात बनाना रहिस हे तो सात के गुणा कर देन एक मेरा और सात के गुणा इहू डहर कर देन, ठीक है। तो ए मेर लिख सकत हो आप मन हा कि दोनों पक्षों में सात का गुणा करने पर, ठीक। अब संगवारी हो, येला मैं हा मिटा लेत हूँ, ठीक। हाँ, तो अब हमन ला हल करना है। ये सात गुणा एक बराबर का होई? सात एकम सात, ठीक है। सात कॉपी की, या फिर एला आप मन लिख सकत हो कॉपियों, ठीक है, सात कॉपियों की कीमत, ठीक। अब यह कतका है? 77/2, मतलब 77 में दो के भाग देना है। तो चलो 77 में आप मन दो के भाग दो, ए मेरा देवत हन, ये हरे 77, एमा हमला दो के भाग देना है, ठीक है। तो दो तिया छः, ठीक, घटाबो तो एक बाँची, ये 17 ला इसे उतार लो, दो के पहाड़ा इसे पढ़, 17 ले ज़्यादा मत होए, तो दो अट्ठे 16, ठीक, घटाएन एक बाँच गे, ठीक। अब ये एक बचिस, तो अब का करबो, दो हा एक से छोटे हवय, नहीं, दो हा एक से बड़े हवय तो भाग नहीं जावय, तो एमेर हमन लगाबो दशमलव। जब दशमलव लगाबो तो एमेर एक ठो जीरो लग जही, ठीक है। तो दो के पहाड़ा इसे पढ़, 10 ले ज़्यादा मत होए, तो दो पंचे 10, ठीक है। ये तरीका से हा हल हो गे। तो ये दशमलव के बाद हमन दू अंक तक लिखथन, काबर एहा रुपया के बाद पैसा भी बताना है, तो एमा एक जीरो आखिरी में लगा दो। तो का होइस, एला हल करें तो हमन हा 38 रुपये 50 पैसे, जब ये 77/2 ला आप मन हल करे हो तो आप मन मेर 38 रुपये 50 पैसा आए है, ठीक है। तो ठीक, तो का मिल गया हमन ला? सात कॉपियों की कीमत 38 रुपये 50 पैसे है, ठीक। एक बार और समझाओ, हमन का का करें। दिए गे रहिस हे तीन कॉपियों की कीमत 16 रुपये 50 पैसे है, ठीक है। और 16 रुपये 50 पैसा ला दशमलव ला हटाए तो यह 1650/100 लिखाइस, ठीक। अब ये 3 ला का लिख सकत हन, 3 गुणित 1, है ना, 3 एकम 3 हो जी। फेर ओहा तो 3 गुणित 1 कापियों की कीमत, और ये जो 1650 बटे 100 है, ओला ए मेर लिख देंव। अब का करेंव, 3 के ए मेर होवत हे गुणा, बराबर चिन्ह के यदि एला ओ पार लेगबो तो का हो जी, भाग, तो वो ह नीचे चल दीस, ठीक। अब एक कापियों की कीमत, अब एला का करेन हमन ह, 0 0 ला कटाएन, 165 बटे 10 गुणा 3, ठीक है, बचिस। अब 165 बटे 10 गुणा 3 ला जब हल करबो तो 10 तिया कतका होही, 30, तो 165 बटे 30 है। ऊपर और नीचे में 15 के भाग देन तो का मिलिस, 11 बटे 2, और ये 11 बटे 2 ह का निकलिस, एक कापियों की कीमत, ठीक। अब एक कापी की कीमत 11 बटे 2 रुपए है, है ना, तो एक ला का बनाना है, 7, काबर 7 कापी के कीमत ज्ञात करे ला बोले है। तो दोनों पक्षों में 7 का गुणा करने पर, तो इहू डहर 7 के गुणा होगे, इहू डहर 7 के गुणा होगे, तो अब यह का होई, 7 एकम 7 कापियों की कीमत, है ना, और यह 7 गुणित 11 करें तो का होगे, 77 बटे 2, और 77 बटे 2 ला जब हल करें तो का मिली, 38 रुपये 50 पैसे, ठीक। तो संगवारी हो, आप मन आखिरी में लिख सकत हो, अतः 7 कापियों की कीमत 38 रुपये 50 पैसे है। तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न ह हल होइस। आप मन ला संगवारी हो, ये तरीका ला समझना है, ठीक है। कापी के जगह कुछ भी बोल सकत है और पैसा रुपया मा ओहा कुछ भी दे सकत है प्रश्न मा। आप मन ला कैसे निकालथे वो तरीका ला सीखना है, ठीक है। तो संगवारी हो, हो सकत होही आप मन ला लगत होही मैं हा थोड़ा से ज़्यादा स्पीड म पढ़ात हूँ, मैं थोड़ा ज़्यादा गति से चलत हूँ। तो संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा मत बनाए कहिके मैं थोड़ा से गति म पढ़ावत हूँ। संगवारी हो, आपके हाथ म मोबाइल है, आप मन वीडियो ला रोक सकत हो, वीडियो ला दोबारा भी देख सकत हो, जे बार मन संगवारी हो ओतका बार देख सकत हो, ठीक है। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, यदि आप मन के समझ में आस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए मा आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, अच्छा ट्यूशन क्लास नहीं जा सकय, कोचिंग सेंटर नहीं जा सकय। तो संगवारी हो, आपसे एके निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक अउ उनकर माता पिता तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।